जय छत्तीसगढ़। दिसंबर के महीना तो चलत हे भाई, लेकिन सवाल ये हे, 2 जनवरी के आने वाला पिक्चर, जेमा हमर छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में पहला पिक्चर हे, जेकर नाम हे का तैं मोला मोहनी मार दिए। जे फिल्म हा हॉरर होने वाला हे, मतलब इंसान के अंदर के जो डर हे, ओला दिखाने वाला हे पिक्चर हा। जैसे कि हमर तड़फड़ छत्तीसगढ़ चैनल के देखइया जतना भी दाई ददा भाई बहिनी मन हवे, सबो झन मन ला गोड़ छू के प्रणाम हे। लेकिन छोटे से आप मन से सवाल हे संगवारी हो, एमा नवा नवा अभिनय, नवा नवा डायरेक्टर प्रोड्यूसर मन आवत हवे, जेमन के हमन ला स्वागत भी करना हे, welcome भी करना हे। फिल्म के माध्यम से हर इंसान हा, जैसे कि आप मन पिछले साल 1 जनवरी के याद करा वो दिन ला, जे दिन आप मन वादा करे रहा कि हाँ, ये साल हमन अपन लक्ष्य ला पूरा करके रहिबो। लेकिन कतको झन मन के होइस हे, कतको झन मन के नहीं होइस हे। अगर जे मन के पूरा हो गिस होही, 2025 मा जे मन के ड्रीम पूरा हो गिस होही, ओमन ला दिल से धन्यवाद। और जे मन के नहीं होए होही, ओमन स्ट्रगल करते रहो। बाकी तो मैं कैमरा के पीछे तो खड़े हूँ, लकर धकर। अब फिल्म के कहानी पे वापिस आथन। फिल्म के ट्रेलर तो आ चुके हे, आप मन देखे हो, नहीं देखे हो, जाके देख लूहू। ओकर ले पहली मैं आप मन ला फिल्म के ट्रेलर के बारे में बताना चाहूँ। जब फिल्म के ट्रेलर ह शुरू होथे ना, तो धीरे धीरे सस्पेंस ह बनथे। ओकर बाद अचानक से बीच में एक मोड़ आ जाथे लव स्टोरी ला लेके। बोला ना, सच्चा वाला मया हो गे हे। का नाम रहिस बे टूरी के? ममता। मोला प्यार, मोला प्यार हो गे रे। लेकिन अब सवाल ये हे, जो डराए के सस्पेंस हे, ओहा तो सिनेमा हॉल में मजा आही। ओकर बाद आप मन ला यहाँ पे देखे बर मिलत होही कॉलेज स्टूडेंट, जहाँ पे दाऊ घर के लड़की रहिथे। सुन, रामेश्वर दाऊ के इकलौती टूरी आय, टूरी के नामे ममता। जेला मोहनी मार दिए जाथे। ऐसे छींचथे नहीं जी मोहनी, आप मन छींचे हो कि नहीं छींचे हो, कि सिर्फ कहावत मा ही सुने हो? ओकर बाद अचानक से डोकरी दाई आ जाथे। अउ ये दे डोकरी दाई हा किस्सा कहानी सुनाथे। जंगल मा बन परेतिन के बसेरा हे। हमन अपन बबा पुरखा ले सुनत आवत हन। जैसे कि आप मन के बबा हा बैठ के आप मन ला किस्सा कहानी सुनाए होही कि ये दे मेरा दिसे हावे, ये मेरा झन जाबे, ऐसे। लेकिन ओहा एक काल्पनिक हे। अब जेकर संग घटे रहिथे वो घटना हा तो बात अलग हे, वो हर दूध भात हे। लेकिन फिल्म के संदेश हा ये कथे, जो इंसान के अंदर डर हे, ओला निकालना हे। इंसान हा हमेशा अंधेरा म डरथे, परछाई ला देख के डरथे। सोचव 1 मिनट के लिए, फॉर एग्जाम्पल, आप मन के साथ अगर जे मन ला आप मन खूब मया प्यार करत हव, अगर वही हा आप मन ला अचानक से डरवाए आगे, तो सोचा तो आप मन के साथ का होही। गांव के टूरी मन ला छेड़थस बे साले। तो मोर ख्याल से फिल्म के जो स्टोरी हे, ओहा लगभग 15 से 20 मिनट के ही बाद शुरू होही। अगर बीजीएम हा फिल्म के स्टोरी के हिसाब से बाजिस, तो पक्का सिनेमा हॉल म जतका झन बैठे होही ना, ओ मन ला तो भैया सोचे बर मजबूर कर दिही। अगर आप मन के आसपास नजदीकी सिनेमा घर नहीं हे, तो मोर मा कमेंट करव, मैं आप मन के बात ला डायरेक्टर प्रोड्यूसर फिल्म विकास अध्यक्ष मोना सेन जी हे, ओकर तक पहुंचाहूं अउ आप मन के समस्या के हल मैं हा करवाए के कोशिश करहूं। अगर ट्रेलर के स्टोरी हा आप मन ला समझ नहीं आत होही, तो मोला कमेंट कर सकत हव, मैं हा आप मन ला ओकर बारे म बताए के कोशिश करहूं, ताकि जे मन फिल्म ला देखे जाए, त ओमन के डाउट हा भी क्लियर रहे अउ फिल्म के मायने सही दशा दिशा म समझ के आए। अउ जो वास्तविकन म जे इंसान हा डर से जीथे, वो डर ला कैसे अपन आप से निकालना हे, ओला ये सिनेमा हॉल में देखय। यही कथे फिल्म के संदेश, का तैं मोला मोहनी मार दिए रे। का तैं मोला मोहनी मार दिए।